बछड़िया बानावा में रोबे हरी हरी दुबिया जालावा में रोबे हो चेलावा बछड़िया जालावा में रोबे हो चेलावा बछड़िया बेटी ले रोबे हो राजा जनक राजा बेटी ले रोबे हो राजा जनक राजा से परामा हो बेटी को डारामा ताई से परामा हो बेटी को डारामा सही में करी हाय हो बेटी के दानामा सही में करी हाय हो बेटी के दानामा जाई से हो पापा हो भैया दाना कहिला सही में करी हाय हो बेटी के दानामा लास्ट में सोहर सुनावता नहीं हाँ। के बाद हम बंद करता नहीं हाँ जी अरे कोने तीरथ केसी आसमारल कोने तीरथन है बेकैलन कोने तीरथन है बेकैलन लालना रे कौन हो तीरथा के जलवल ओहो हो बबुआ लक्ष्मण सुराजू आजू हमें बधैया बाजही हे लालना
कथा के जलम बंद करी सब तीत गइल बा।